नमस्कार, जय सतनाम संगवारी हो। लायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कैसे हव? सब बने बने हव ना? मैं भी बने हव संगवारी हो। त संगवारी हो, हमर गांव में ना खेल होवत हे लइका मन के, मतलब बहुत से गांव के लइका मन आए हे, खेल होवत हे। त यहाँ सेंटर परथे त सब आथे संगवारी हो। त हमन जात हन अभी खेल देखे ला। ए दे अब काम ला हन अभी नीचे में है, खेत गे रहे हन धान, मतलब सहे करे ला मिंजत रहिस ते बोरा में भरे ल गे रहे संगवारी हो। त ए दे देखो जात हन मैं पूरब अउ पूरब के दादी जात हन संगवारी हो। त ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, अउ चैनल ला लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट कर दे करो संगवारी हो। त चलो आप मन ला दिखाबो हमर गांव में खेल होवत तेला। अउ ना बहुत सुबह के होत हे अउ कल से होवत हे, 2 दिन के होइस हे, आज दूसरा दिन हरे। त कल नइ गे रहेन संगवारी हो, आज जात हन देखे बर। त ब्लॉग में बने रहू कंटिन्यू। त ए दे संगवारी हो, देखो यहाँ पास रस्सा खींच होत हे छोटे छोटे बच्चा मन के। ए दे रेडी हो गए हे सब। ए दे। लाइन से बाहर मत आना। और यहाँ पास होत हे कबड्डी। प्रभारी शिक्षक है, मैदान में अपना बच्चों को एकत्रित कर लेंगे। हमारे निर्णायक मंडल वहाँ पर पहुँच चुके हैं। खुरखुरी वर्सेस तेलीडा का बालिका कबड्डी सेमीफाइनल मैच होना है और अभी मुरलीपाट वर्सेस मुरलीपाट का सेमीफाइनल अभी चल रहा है। दोनों टीम का जो विजयी होकर आएंगे, उनका फाइनल। कबड्डी के रास्ते फाइनल में पहुंच चुकी है। खुरखुरी वर्सेस मुरलीपाट, आत्मानंद वर्सेस माहुद, ये सभी बच्चे रस्सा खींच के ट्रैक पे पहुंच जाएं। खुरसुनी वर्सेस मोदीपाट और आत्मानंद वर्सेस माहुद के बीच सेमीफाइनल, क्वार्टर फाइनल मैच खेला जाना है। अति शीघ्र पहुंचे, प्रभारी शिक्षक ध्यान दें। उसी प्रकार से मोदीपाट वर्सेस कोडेला और खुरसुल वर्सेस माहुद के मध्य बालिका का रस्सा खींच होना है। माध्यमिक का अति शीघ्र वहां पे पहुंचे। हमारे इस पूरे प्रतियोगिता के क्षेत्राधिपति आदरणीय बोरकर सर जी, आदरणीय हिरवानी सर जी, पूरे ही तल्लीनता के साथ रस्सा खींच कार्यक्रम को संपन्न करा रहे हैं। ये टीमें पहुंच जाए। खुरसुनी। कैमरामैन। मनोज चंद्राकर सर जी, प्राथमिक शाला खुरसुल। त संगवारी हो, मैं हा खेल देख के आ गए संगवारी हो। अउ अभी ब्लॉग नहीं डलत हे संगवारी हो, काबर बनात नहीं रहे हम। अउ मन हा थोड़ा उदास लगत हे अभी, त ब्लॉग नहीं करत रहूँ संगवारी हो, नहीं बनात रहूँ। त खेल देखे गे रहेन, वहाँ तक स्टार्ट करे रहे संगवारी हो, फिर बंद रहिस हे, नहीं बनात रहूँ, त आज बनात हूँ ए दे। त संगवारी हो, ये देख सकत हो, नहा खोर के आ गे हन, कपड़ा वपड़ा धोवा हे। अभी खेत जात रहूँ संगवारी हो, तेकर कारण ब्लॉग नहीं शूट करत रहे हूँ। अउ 3 दिन तक से गे हूँ, पति देव लइका मन ला रखिस हवे त, अउ आज ओहा ड्यूटी गे हवे। 3 दिन काम में गे हूँ, त अब्बड़ घर हा चोरो बोरो हो गे रहिस संगवारी हो। जानथव बेटा जात मन ह अलवा झलवा जतन के रखथे, तेला पूरा कपड़ा वपड़ा मन सब परे हवे घर में। आप मन ला दिखात हूँ संगवारी हो, देखाहूँ आप मन ला। बड़ बुता रहिस हे आज भी, अउ पूरा ला घिरियाहूँ पटियाहूँ। हने के स्कूल लाए के बेरा भी हो गे हवे, स्कूल ला घर लाए के बेरा हो गे हे संगवारी हो, त उनचा हने ला लाए भी जाहूँ, दिखात हूँ आप मन ला। ये दे देखो, पति देव ह हेर हेर के बस रखे हे कपड़ा मन ला, घिरियाए नहीं हे। मेहा घिरियाहूँ, पूरा खेत ला आत रहूँ त थकासी लगत रहिस त नहीं करत रहूँ। ये दे आज ही काम करहूँ। अउ घर वर मन ला मस्त दिखत हे, आदमी ह जतने हवं त। असकट लगत हे संगवारी हो, अब एकदम हे असकट लगथे, घर में आ जाथे। हमर बाबा जी के जयंती मनाए के दिन आ जाथे संगवारी हो। 18 तारीख के स्टार्ट हे, 18 तारीख से पूरा स्टार्ट होथे, फिर 31 दिसंबर तक से मनाथे दिसंबर ला, बाबा जी के जन्मदिन ला। तो हमर गाँव में 18 तारीख के हे। अउ मोला मोर साड़ी के ब्लाउज भी सिलना हे, पर नहीं सिलत हूँ। देखूँ तैसे काली सिलहूँ, आज नहीं सिलत हूँ। त ब्लॉग में बने रहू संगवारी हो, अउ ब्लॉग ला मोर देखे करू, आप मन ह नहीं देखत हव, एको कना व्यूज नहीं जाथे, ओकर कारण भी मोला चैनल बनाए के मन नहीं लगे, एको कना व्यूज नहीं जाथे, ना सब्सक्राइबर नहीं बढ़त हे, त थोड़ा से भी दिल नहीं लगे कि चल ब्लॉग बनाऊँ, ऐसे करके मन नहीं हो संगवारी हो। पर भी से आप मन मोर सब्सक्राइबर मन बर बना देथों संगवारी हो, देखी ऐसे करके आप मन बना देखी करो मोर चैनल ला, महू ला दिल से सपोर्ट करो संगवारी हो, आप मन बिल्कुल भी सपोर्ट नहीं करत हो। त संगवारी हो, मोर पूरा कपड़ा मन एती वेती रिहिस, तेल में ह सब ला जतन डरे हूँ, आप मन ला बताए रहूँ ना, सब चोरो बोरो पड़े हे कहिके। अउ एती देखो, ये दे लिसा ह चाय पी के कटोरी ला दिखावत हे। ले जय जोहार बोल दे बेटी संगवारी मन ला, बोल तो लिसा। संगवारी हो, हमन बहुत दिन बाद आज ब्लॉग बनात हन संगवारी हो, त हमन ला सपोर्ट करहू कि बोल दे लिसा। लिसा अउ हनी झगड़ा होथे। झगड़ा होथे। हनी हा चाय पी दिस लिसा के, त लिसा ह एकदम रोवत रिहिसे। अभी ये दे देखो संगवारी हो, मोर लइका मन अब्बड़ रोनही रोनहा हवे दोनों कोई ह। ए हनी हा झगड़ा हे, ए देख मोबाइल ला मारत हे लाई रे। अभी इतनी जना हम यहाँ ये दे आगे, अभी जला हवा खाना बस ला चढ़ा हवा अउ दाल बनाहूँ अभी ना। बाले दे संगवारी मन ला दिखा, पापा अभी ये ड्यूटी लाई से ये दे आगी तापत बैठे हवे। एकदम शाम हो जाथे ना, तहन ठंडा लगथे करके आगी तापत हे। देखो, स्वेटर नहीं पहरे, ड्यूटी लाथे अउ इसने बैठे रहिथे ह। अउ मोला अब्बड़ ठंडा लगथे, मैं बिना साल ओढ़े नहीं रहूँ मैं ह। मोला स्वेटर पहनना अच्छा नहीं लगे, साल अच्छा लगथे, काबर कान तोपाय रहिथे तेकर सेती, अउ स्वेटर में टोपी रहिथे, त लगाए नहीं भाई संगवारी हो। अउ एती बनत हे मोर खाना, ए दे देखो उफनावत हे, फिर दाल चढ़ाहूँ। का होथे लिसा? उफनाथे, देखो मोर बेटी के मुड़ी फूट गई हे बेचारी। एक दिन उलान बासी खाहूँ कथे लिसा ह। का खास बेटी? का खास बता? हाँ। उलान बाटी खाहूँ कथे, कल लग गे हे ओकर, अउ कल भीगे हवे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला बस यहीं तक रखथन। कल फिर मिलबो एक नेक्स्ट ब्लॉग में। तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। अउ संगवारी हो, मोर चैनल ला जल्दी जल्दी से सपोर्ट करो संगवारी हो, सब्सक्राइब करो। आप मन तो बिल्कुल भी नहीं देखत हो संगवारी हो मोर चैनल ला।